खीर में 2 किलो हूंदो आहे। 2 किलो हिकड़ी में? जी हाँ। हिकड़े केतिरो? अभी इस बकरे की कीमत है दोस्तों गोट फार्मिंग एक ऐसी चीज़ है, आप बहुत अमीर बन सकते हो। एक बकरी लेके उसकी सार संभाल करके आप बहुत बड़ा मुनाफा कमा सकते हो। ये एक छोटा सा बकरी का बच्चा है, इसकी कीमत है तकरीबन 20 से 18 हज़ार है। आप इसकी खिदमत करोगे तो आप ये आगे जाके 1.5 लाख तक भी बेच सकते हो और ज़्यादा मुनाफा भी कमा सकते हो एक बकरी से। अगर आपके पास 10 बकरियां हैं तो आप ज़्यादा मुनाफा कमा सकते हो। अभी आपके पास 10 बकरियां हैं तो 1 साल के बाद आपके पास 20 बकरियां हो जाएंगी, तो डबल आपके पास मुनाफा हो जाएगा। अगर आपको मेरी वीडियो पसंद आए तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा। ये आप देख रहे हो मेरा गोट फार्मिंग थरपारकर से। अभी इस बकरे की कीमत है 45,000 रुपीज़, लेकिन 1-2 मंथ के बाद ये बकरे की कीमत होगी 1.5 लाख के करीब। इसकी जो खाद खुराक है वो गंदम भी देते हैं, बबूर है जो हमारे पास बबूर होता है उसकी भी टाली इसको खिलाते हैं, वो ज़्यादा ताकतवर होती है और इसको वो घास वगैरह भी डाला जाता है और बहुत मुनाफा होता है। अगर आपको गोट फार्मिंग का शौक़ है तो आप घर बैठ के भी 2 बकरियां संभाल के आप बहुत मुनाफा कमा सकते हो। अगर आपको मेरी वीडियो पसंद आए तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा। अभी ये जो पटेरी बकरी है इसकी कीमत है 80,000 रुपीज़, 80,000 रुपीज़ है, लेकिन ये हम बेचते नहीं हैं। लेकिन अब इसको हम 1-2 मंथ के बाद बेचें तो ये 1.25 लाख की हो भी जाएगी। अपना फीडबैक मुझे ज़रूर दीजिएगा, आपको मेरी वीडियो पसंद आती है नहीं आती है। मेरी वीडियो में कहीं भी कोई एग्ज़ाम्पल मिसाल के तौर पे कोई गलती वगैरह होए तो आप मुझे कमेंट सेक्शन में बता सकते हो, तो फिर मैं उस गलती को दुरुस्त कर सकूं। दोस्तों ही तव्हां ॾिसी सघो था, ही बकरी है, इनमें खीर तकरीबन 1-1.25 किलो खीर है, लेकिन ही थोड़ी माना उम्र जी एज जी थोड़ी वॾी है। हींअर भी हिन जी कीमत 70,000 65,000 है। अगर तव्हांखे असांजो वीडियो पसंद अचे तो लाइक, कमेंट ऐं सब्सक्राइब ज़रूर कंदा। ही तव्हां ॾिसी सघो था, पटेरी बकरी है, तमामु बेहतरीन है, फर्स्ट क्लास है। इनकी कीमत 70 ऐं 65,000 रुपया है। हिकड़े केतिरो ॾियूं? अदा तुंहिंजो नालो छा आहे भाऊ? कृष्ण। तुंहिंजो नालो कृष्ण है। ही बकरियूं तव्हां जूं आहिनि? अच्छा, ही बकरी पटेरी नस्ल जूं आहिनि? अच्छा, हिन बकरी में घणो खीर है? हिकिड़ी में केतिरो हूंदो आहे? 2 किलो 1.5 किलो। 2 किलो 1.5 किलो हूंदो आहे हिन। अदा भाऊ तुंहिंजो नालो छा आहे? रामचंद। रामचंद, तव्हां पाण छा कंदा आहियो?
धराड़ आहियूं बकरियूं चारींदा आहियूं। अच्छा ही पटेरी नस्ल जूं बकरियूं आहिनि। जी हा। अच्छा इन बकरी में केतिरो खीर हूंदो आहे? खीर हिन में 2 किलो हूंदो आहे। 2 किलो हिकिड़ी में? जी हा। ऐं ही बकरी पटेरी नस्ल जी हिकिड़ी घणे जी आहे? ये लख खां मथे आहे। लख खां इन जो माना नाणो मथे आहे। मथे आहे। अच्छा जी हा। इहो साल में घणा दफ़ा विहाईंदियूं आहिनि? साल में 2 दफ़ा। 2 दफ़ा विहाईंदियूं आहिनि। जी हा। अच्छा पोइ हिकिड़ो फर बि ॾेई सघनि थियूं, 2 बि ॾेई सघनि थियूं? जी हा 2 हिकिड़ो हूंदी। अच्छा जी हा। अच्छा ही साल में 2 दफ़ा फर ॾींदियूं आहिनि? जी हा। ऐं इनखे खाद खुराक कहिड़ी ॾींदा आहियो? ये खड़ भूसो कणक। खड़ भूसो ऐं कणक ॾींदा आहियो? जी हा। अच्छा इन कणक इन जे लाइ सुठी हूंदी आहे। जी हा। ॿियो बबुर जी टारी बि ॾींदा आहिनि न? टारी बि ॾींदा आहियूं। अच्छा उहो इन जे लाइ ताक़त वारी आहे? जी हा रत वधाईंदी। रत वधाईंदी आहे। जी हा। ही बकरी हींअर 1.5 जी आहे। जी हा। अच्छा ही सभु पटेरी नस्ल जूं आहिनि? जी हा। माशाल्लाह माशाल्लाह फर्स्ट क्लास। माना ही खीर जूं बि सुठियूं बकरियूं आहिनि? हा सुठियूं आहिनि। 2 किलो हिकिड़ी में। 2 किलो या 1.5 किलो हिकिड़ी बकरी में खीर आहे? जी हा। अच्छा अच्छा हाणे ही बकरी आहे हिन में माशाल्लाह खीर सुठो पियो नज़र अचे। हिन में केतिरो खीर आहे? 2 किलो। 2 किलो हिन में खीर आहे? जी हा। अच्छा अच्छा मूं सम्झो त 1.5 किलो आहे। अच्छा हिन में 2 किलो खीर आहे न।